अरे, कोई अपने पति को ऐसे ही मारता क्या मोटली? अरे, पूरे 7.25 फेरे लिए थे तेरे साथ, अभी मार देती पागल। पति पलमेचवल, रोज दारू पी के आवे अर गंदी गंदी गाल्यां निताले। पति पलमेचवल, अर एक बात कान खोल के सुन लो, ये लो दारू अर रोज घर का काम तूने करना है, तूने। सुन लिया? अब जल्दी से थरे हो जाओ और सारे घर की सफाई कर दो। ठीक है? दिखता यो गंदा, गंदे से पिटाई कर दूंगी, पिटाई। गुलाबो, मुझे माफ कर दे। आज के बाद मैं तुझे हाथ नहीं लगाऊंगा, प्रॉमिस। नीता, मेरी बेबे का हाथ ला दिया नी, तेरी तंदां ना तोड़ दूंगा, तंदां ना। अरे एक बात कान खोल के सुन ले मेरी भी, मैं अपने दलाम माते नहीं जाऊंगी माते। अर तेरी छाती पे लेके ने, अर तेरे गला, तेरा गल बसा के दिखाऊंगी धल। मेरी प्यारी बहनों, तुम भी बात सुनो मेरी, अगर तुम्हारे पति शराब पीते हैं, तुम्हारी पिटाई करते हैं, तो उसे पीटने में कोई बुराई नहीं है। और अपने घर पे रहना है, ये नहीं लड़ाई करके अपने मायके चली जाओ, नहीं, अपने घर रहना है और अपने पति देव की छाती पे लेके उसकी छाती पे दाल दलनी है, दाल। सुन ली बात? ए जी, चलो खाना खा लो। अरे नहीं, तुम्हें पता है, मेरा 5 साल का सपना है प्रधानमंत्री बनने का, और अब की बार मैं एग्जाम की पूरी तैयारी कर रहा हूँ, प्रधानमंत्री बन के ही रहूंगा। मैं बाद में खा लूंगा। नहीं, नहीं, आपको पता है ना, खाना खाए बगैर पढ़ाई कैसे होएगी? पहले खाना खा लो, आ जाओ। चलो ठीक है, मैं चलता हूँ, चलो। चलो। अरे मेरा बेटा, मेरा आदि, तेरा बाप पढ़ लिख के प्रधानमंत्री बनेगा। पिछले 5 साल से एग्जाम की तैयारी कर रहा हूँ मैं, पिछले 5 साल से। और एक ये तेरी माँ है, अभी तक खाना ही लेके नहीं आई। अरे कहाँ मर गई चंद्रमुखी, खाना तो लेके आ मेरे लिए। क्या है? अरे खाना नहीं बना का अभी तक? बना तो रही हूँ, इतनी जल्दी है ना तो खुद ही बना के खा लो। बेटा तुम एक काम करो, तुम खेलो वहाँ साइड पे जाके खेलो। अरे मेरी बात सुन, तेरे इस सूट को देख ले, पिछले 5 साल से यही पहन रखा तूने, इसमें से इतनी गंदी बदबू आती है जैसे मरे हुए कुत्ते में से आती हो, समझ गई? तुम्हें शर्म आनी चाहिए, 5 साल से आज तक यही सूट पहन रखा मैंने। अरे तुम्हें पता है, मैंने अपने सारे पैसों का त्याग इस दारू के लिए दे दिया और तुम्हें मेरी जरा भी फिक्र नहीं है। मैं भी तो एक यही पैंट कोट पहन के घूमता हूँ। तुमसे तो ये खाना भी नहीं बनता टाइम से। खाना बनाती है या बिरबल की खिचड़ी बनाती है? ठीक है, सारे पैसे का त्याग इस पे किया ना, तो खाने का भी त्याग कर दो और जाके खाना खुद ही बना लो। अरे ये कहाँ लेके जा रही हो? मुझे प्रधानमंत्री की तैयारी करनी है बाबा, दे दो। बेटा, मैं तो प्रधानमंत्री बन नहीं सका, अब सारी बागडोर तुझ पे है। तुझे ही बड़ा होके प्रधानमंत्री बनना है। और ये तेरी माँ हो गई है महेश्वरी, अभी तक खाना ही नहीं लेके आई। अरे ओ चंद्रमुखी, कहाँ मर गई? खाना लेके आ जल्दी से। क्या है? अरे क्या है क्या? मैं भूखा मर रहा हूँ, मेरा ये सपूत भूखा मर रहा है और तू अभी तक खाना लेके नहीं आई। घर में आटा नहीं है, खाना किसका बनाऊं? अरे आटा क्या, इतने पैसों का तो तू डाटा खा जाती है फोन में। बेटा तू एक काम कर, तू वहां चल, अभी मैं देखता हूँ इसको। अरे इतने पैसों के तो मैंने तेरे दांत चढ़वा दिए नकली। ये दांत तो मैं अपने घर से चढ़वा के आई थी। हाँ, मैं तुझसे ही कहलवाना चाहता था, तेरे दांत तो नकली है ना। चल भाग अब यहाँ से, मेरे लिए खाना लेके आ, चल भाग। क्या देख रहे हो? मेरे साथ इतनी बड़ी टीचिंग, ऐसे भी टीच कोई किसी के साथ करता है क्या? हंस लो जितना हंसना है, लेकिन जिस दिन मैं ऊपर आ गया ना बही खाता लेकर, उस दिन क्या करोगे? आज तो बहुत खुश होगे ना तुम, हैं? अरे क्या किया था मैंने? आऊंगा मैं ऊपर, एक दिन जरूर आऊंगा मैं ऊपर, समझ गई ना तुम? बिल्कुल, जरूर से जरूर आऊंगा मैं ऊपर। अरे किससे बातें कर रहे हो अकेले अकेले, और किसे गाली निकाल रहे हो? अरे मैं आसमान को गालियां दे रहा हूँ। क्यों? क्योंकि मेरे दादाजी कहते थे, जोड़ियां ऊपर से बन के आती हैं। ए जी, क्या कमी है मुझ में जो भगवान को कोस रहे हो तुम? अरे, ये पहली कमी तो तुम्हारे हाथों से ही झलक रही है। अरे, मैंने तुम्हारे चक्कर में अपने करोड़पति माँ बाप को भी छोड़ दिया और अब तुमसे शादी करके मैं पछता रही हूँ। अरे, तो मैं कौन सा तुमसे शादी करके एसपी, डीएसपी, थानेदार बन गया? मैं भी तो शराबी बन गया। ए जी, आज ये अपनी आखिरी लड़ाई थी। ए जी, आज आपने मेरा दिल तोड़ दिया है और ये आज अपनी आखिरी लड़ाई है। जिसे भी याद करना है, याद कर लो। और अभी मैं गई, 2 मिनट में आई और बंदूक लेके आ रही हूँ। कर लो जिसको भी याद करना है। भगवान, 2 मिनट का टाइम है मेरे पास, मैं आ रहा हूँ तेरे पास, बस आखिरी पैग लगा के। ओके, आ रहा हूँ, अभी आया। ए जी, ए जी। क्या हुआ मेरी फूलन देवी? तुम तो बंदूक लेने गई थी। वो बंदूक के पास छिपकली, जाके दूर करो। हे भगवान, आज तेरे पास आना कैंसिल, फिर कभी देखूं। आज तो छिपकली ने बचा लिया। तुम झाड़ू क्यों निकाल रही हो? अभी हमारी शादी को 10 दिन भी नहीं हुए और तुम ये सब काम करने लगी। अरे, ये सब काम मैं अपने आप कर लूंगा, तुम अच्छे बच्चे की तरह बैठो आराम से। ये सब काम करके तुम्हारे पाँव दर्द करने लगे होंगे, लाओ दबा देता हूँ। मुझे ना आपसे एक बात कहनी थी। हाँ, कहो, मैं सुन रहा हूँ। आज ना मेरे भाई मुझे लेने के लिए आ रहा है। तुम रो क्यों रहे हो? तुम मुझे छोड़ कर जा रही हो। ओहो, मैं हमेशा के लिए थोड़ी ना जा रही हूँ, 2-4 दिन में वापस आ जाऊंगी। अरे, मैं तुम्हारे बिना 1 मिनट भी नहीं रह सकता और तुम 2-4 दिन की बात कर रही हो। नहीं, तुम मुझे छोड़ के नहीं जा सकती। और एक बात बताओ, वहाँ कौन तुम्हारे पाँव दबाएगा? कौन तुम्हारे नेल पॉलिश लगाएगा? कौन तुम्हारे बालों में कंघी करेगा? नहीं, मैं तुम्हें नहीं जाने दूंगा। लो, मेरे भैया आ गए। मेरी दीदी, आपको राम राम। दीदा जी, आपको भी राम राम। न्यू कहो, आप रो क्यों रहे हो? अरे भैया, आ जाओ, बैठ जाओ। अरे साले साहब, पहले आप मुझे ये बताओ, आप यहाँ क्या करने आए हो? मैं मेरी प्यारी दीदी को लेने आया हूँ। अरे, इसी बात पे तो मैं रो रहा हूँ। ए जी, अब तो रोना बंद कीजिए और मुझे हंसते हंसते विदा कीजिए। दीदी, मुझे आज खेत में बहुत काम है, आज तुम जल्दी तैयार होकर आ जाओ। ठीक है भैया, ये आई, मैं अभी बैग लेके आ रही हूँ अपना। जीजा जी, रो मत, मैं दीदी को 2 दिन बाद वापिस छोड़ जाऊंगा। चलो भैया, चलते हैं। अब बात सुनो तुम, टाइम पे खाना खा लेना और ज्यादा रोना मत, ठीक है? और मैं आ जाऊंगी। चलो भैया। नहीं। मैं 2-4 दिन में वापिस आ जाऊंगी। नहीं। नहीं, मैं आ जाऊंगी 2-4 दिन में। नहीं, नहीं, नहीं। छोरियो, जमा सामान सिर पर ठा लिया, आगे हो जा। सारी एक लाइन में मर गई। उरे, ए उरे हो जा चमेली तू। हाँ। छोरियो। हाँ जी। थम पढ़ण आई हो? ना जी। हाँ? ना जी। ना जी, और के करण आई हो? मुकाण आई हाँ जी। मुकाण आई हाँ, गाडण जोगी। बोलण का भी नहीं बेरा। निचली बैठ जा। सत्यानाशणे, थमने बेरा है, आज स्कूल में क्लास का पहला दिन है अपना। हाँ जी। किसे ने किमे पूछना है? मन्ने पूछना है जी। के पूछना है? मास्टर जी। हाँ। छुट्टी कद तै है जी? छुट्टी कद तै है? गाडण जोगी, ये पूछण की बात होया करे, बैठ जा। छोरियो, आगे आ जाओ बेटा। मैं आगे बुलाऊं, थम पाछे क्यां जाओ हो? ए, आगे आ जाओ। ना जी, मारोगे। के बात सै, क्यां जाओ पाछे थम? ना जी, मारोगे। हैं? मारोगे जी। मारूंगा क्यां तै, उरा बेटा, खड़ी होके बता। मैं आगे बुलाऊं और थम पाछे जाओ सारी ए। मास्टर जी, आप मारोगे। ए, कोनी मारता बेटा। मास्टर जी, बता तो दूंगी। हैं? फिर मारोगे आप। ए, कोनी मारता गाडण जोगी, क्यां खातर मारूंगा मैं? बता, के बात सै? मास्टर जी। हाँ। न्यू बताओ आप। हैं? आपने नहाए कै दिन होगे? हैं? आपने नहाए कै दिन होगे? ए गाडण जोगी, इस बात तै नहाण का के संबंध है? मास्टर जी। हैं? आप में तो न्यू बांस आवे है। कुकरे? जणू के तमाखू के पोथियां में तै आवे है। ए गाडण जोगी, एक बात बता मन्ने, तू उरे पढ़ण आवे है अक मन्ने सूंघण आवे है? बैठ जा, गाडण जोगी। हाँ, ए? हाँ जी। ए, के लेके आई? मास्टर जी। हाँ। आप खातर खीर ल्याई हूँ। आ हा हा हा, खीर ल्याई है? हाँ जी। ओहो, एक बात सै बेबे, तू तो बेबे कदे भी ल्या करती, आज या खीर कुकर ले आई? मेरी माँ न्यू बोली, या खीर मास्टर ने दे दिए। तेरी माँ ने कहा है? हाँ जी। फिर तो जरूर खावांगे बेबे। मेरी माँ ने कहा है जी, हैं? इसमें छिपकली पड़ गई थी। हैं? छिपकली पड़ गई, छिपकली पड़ी खीर और मास्टर खाओगा? आए, सत्यानाश। क्यों ना पड़ा है बे? क्यां तै रोवे है? के हो गया बे? मास्टर जी, कुलड़ी फोड़ दी आपने म्हारी। कुलड़ी फोड़ दी? फिर क्या हो गया? इसमें मेरी माँ है ना, इसमें लैट्रिन के हाथ धोया करे। ए सत्यानाशणे, सारा सौदा दीन भ्रष्ट कर दिया भाई, सत्यानाश ठा दिया। समझ दो इसने, ले जा इसने। हाँ बेटा, ध्यान तै सुनो, अपने स्कूल में बहुत बड़ा प्रोग्राम है, उसकी तैयारी करी है किमे थमने? हाँ जी। तैयारी करी है? हाँ जी। सुना बेटा, के सुनाओगी? मैं बकरी का पछतावा सुनाऊंगी जी। हाँ, बकरी का सुनाण जोगी है। खागड़ आला में तो दीदे बाहर आओगे तेरे। बैठ जा। हाँ, तुम बता के सुनाओगी? हाँ जी। हाँ। खागड़ का पछतावा सुनाऊंगी जी। खागड़ का? और तेरे तो गाँव का कहाँ था रे? कोनी है जी याद। हाँ, खागड़ का बड़ा हो गया, चल रे। हाँ, तू क्या करेगी बेटा? मास्टर जी। हाँ। मैं तो भाजूंगी। हाँ, ईब नी, 6 महीने पाछे भाजेगी। गाडण जोगी, न्यू नी बोला करते, बोलना तो सीख ले। न्यू कहा करे, मास्टर जी मैं रेस मारूंगी। हाँ जी, वाह जी, रेस मारूंगी। मर ले, मर ले तू, गाडण जोगी। आए छोरी। हाँ मास्टर जी। खड़ी हो बेटा तू। आए छोरी, तू क्या करेगी? मैं गीत सुनाऊंगी जी। हाँ, सुना, गीत सुना बेटा। हाँ, सुना। हो सपेले बीन बजाइए, चालूंगी तेरी गेल। हो सै पहले बीन बजाई। ए छोरी डटिए, डटिए। हाँ मास्टर जी। हाँ के, ए तू तो सपेलां गेल्यां बिक जाएगी। जे तड़के नै बटेऊ लेण आ गया, उस गेल्यां के काम के, बाबा नै भेजांगे। हाँ। चल हट मूंगी। नमस्कार मास्टर जी। तू के जुगाड़ आगी? मुझे टीचर लगा लो। हैं, टीचर लगा ले? क्यां का टीचर ला लूं तन्नै? मुझे डांस का टीचर लगा लो। रै तू खोई जा ना, डांस का टीचर लगा ले, खोई जा। चल, आपको भी सिखा दूंगी। रै तू बिक जा। ए छोरियो, बाहर काढ दो इसनै। खोई जा। रै खोया जा तू। रात को आ जाना एक दिन मेरे लिए। रै तू बिक जा ना, खोई जा तू। और ये बाय। बाय। रै तू बिक जा ना। राम राम राधे श्याम। Class 10th। ए बैठ जा, बैठ जा बाबा, इधर बाबा। हाँ, आओ बाबा, कुकर आणे होए? मास्टर जी, मुझे पांच कन्याएं चाहिए। पांच कन्याएं? पांच कन्या गेल्यां शादी करेगा तू? राम, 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 राम। मुझे तो पांच गरीब कन्याएं चाहिए। ठीक बाबा, मेरे समझ में आ गई। बाबा कड़ी भंडारा ला रख्या होगा। नहीं, नहीं। और? बच्चा, हम उससे भी बड़ा काम करेंगे। अच्छा। हम उन पांच गरीब कन्याओं को हम गोद लेंगे। अच्छा, गोद लेवेगा? गोद लेंगे, अच्छी शिक्षा देंगे, उनको बढ़िया पढ़ाएंगे, हमारे पास आश्रम में रखेंगे। अच्छा। और तो और, उनकी शादी भी हम अपने पैसों से करेंगे। ठीक बाबा, एक बात बता बाबा, पहलां भी और कन्या उड़ै? हाँ, 70 कन्याएं हमारे पास पहले से हैं। ठीक बाबा। अरे म्हारे तै के चाहवै बाबा तू? पांच गरीब कन्याएं दे दो। अच्छा, बात सुन ले रे बोडे। एक गनीम की तो इब रांद काटी है, नया और पाक गया, खोया जा अड़ै तै। मारो छोरी डले इसके, मारो। हाँ? पाछै चल, रै पाछै चल, रै छोरी की लाइन में सारे। खड़ी हो तू, खड़ी हो, खड़ी हो। उरै बैठ, उरै। हो सत्यानाशियो, उरै नै मर ल्यो, रै उरै मर ल्यो। तू किसा बड़ा है रै? आड़ै जगह है जी मेरी जी। आड़ै जगह, तेरा प्लाट कट रहा उरै। जगह है, पाछै मर ल्यो। मेरे बटे सर्पां होए हैं ताप जो चढ़े। अरे, अरे कुर्सी का नंबर किसका है आज? मेरा था जी। तेरा? तोला ल्या। हाँ। ल्यो जी। तोड़ के रे, मेरे बट्यां नै हाड्डां के बारंग से फोड़ दिए। अरे सत्यानाशी, खड़्या खड़्या, खड़्या खड़्या हंसै, खड़्या खड़्या हंसै। कान पकड़ ले। कान पकड़ ल्यूं जी। हाँ। रै मेरे नी। और जी? तेरे। मेरे जी। हाँ। ल्यो जी। न्यू नी। और कुकर? रै टांग तले को न्यू पकड़ ले, न्यू। न्यू तो आप पकड़े नहीं रहे हो जी। आप पकड़ रहे हो जी। मुर्गा बन जे, मुर्गा बन जे। सर जी। हाँ। इसनै मुर्गा क्यां तै बणाओ हो? और? म्हैस बणा द्यो, म्हैस। क्यां तै? डोका तो देवेगी। हाँ, तू? दुआ दूंगा तन्नै डोका। हाँ जी। चल। सत्यानाशी। हाँ रै, रजिस्टर का किसका नंबर है? मेरा है जी। मेरा है जी। मेरा बट्टा का मुंह देख ल्यो रै, जणो के चोबे पाड़ण का है। तोला ल्या। देख मेरा बट्टा, पूणा पूंजदा आवै है रजिस्टर गेल्यां भी। रै उरै नै दे दे, मेरै खाज लाग रही है। ल्या। ओ सत्यानाशी। हाँ। बड़ ज्यूं जी। बड़ण नै तूड़ी आले में बड़ेगा, सत्यानाशी। हाँ। आ ज्यूं जी। आ ज्यूं जी। सत्संग में आया उरै। आ ज्यूं जी। कड़ै मरै था रै? म्हैस लेकै जोहड़ पै बिक गया था जी। अर फेर ले आंदा म्हैस नै? लिकड़ी कोनी थी जोहड़ में तै, पाणी में तै। तू कड़ै था रै? जोहड़ में बड़कै मैं तो म्हैस ल्याया जी काढ कै। जाण दे गोताखोर, मेरे बट्टे दोनों सलाह कर रहे हैं। एक बिलात खावै हैं चून की, एक बिलात पीवै हैं लासी, उरै आण बैठे हैं। सत्यानाशी, बैठ जा रै तू तो। तू ना जावै, उरै नै आ तू। काल भी नहीं आया, ना परसूं आया, कड़ै कड़ै था? काम हो गया था जी घरै। उरै काम ए नहीं, स्कूल का कितना काम लाग रे करवाणे। अरे, तेरे बाबू नै ल्या बुला कै। कोनी आवै जी वो। अरे, तेरे बाबू नै ल्या। मखा कोनी आवै। अरे क्यां तै कोनी आवै? क्यां तै के था, उसका कच्छा तो मैं पहर रह्या हूँ। सत्यानाशी, कच्छा पहर रह्या है, कच्छा है यू, पूरा टेंट ला रह्या। चाल। हाँ जी मास्टर जी। हाँ। ये मन्नै सारे पेठा कहवैं, पेठा। के कहवैं सैं? पेठा। सै पेठे बरगा। और तन्नै कांकड़ी कुकर कहवैं? पेठा कहे हैं। मास्टर जी, ये मन्नै टॉफी कोनी कहंदे। के कोनी कहंदे? टॉफी। जाण दे। को चाट जेगा, बैठ जा। मास्टर जी। हाँ। ये सारे बालक मन्नै बुआ कहवैं हैं। बुआ कहवैं हैं? हाँ, कहवैं हैं। अरे, ई छोरी नै बुआ कहो, पाछै मर ले। खड़े हो जा, जुण जुण इस छोरी नै बुआ कहे, खड़े हो जा। अरे, तू किसा बैठा रह गया? मैं इन सारां का फूफा लागू हूँ। फूफा लागू हूँ। देख लो रे फूफा का मुंह, इसा फौजियां का चून हो। फूफा लागू हूँ, बैठ जा। अर कोई भी आज पाछै छोरी नै बुआ नी कहेगा। भाई बच्चों, आज बाल दिवस है, चुटकुले सुनाओगा कुण सा है? मैं सुनाऊं जी। सुना बेटा। सुनाऊं जी। हाँ। हाँ, सुथरा सुनाइए। एक बार जी एक छोरी होवै है। एक छोरी होवै है। आहो, सुन ली भी। अर वा गोबर गेरण जावै थी। गोबर गेरण जावै थी। ऊं के गेर के उल्टी आगी। ओ सत्यानाशी। एक बार जी मैं केले लेके जंगल में गया। केले लेके? जंगल में गया खांदा। हाँ। अर उसे टाइम बांदर आ गया। अच्छा। अर मेरे केले ले गया खोस के। अच्छा। दूसरा सुनाऊं जी? पहला हो गया पूरा, तू सुना। एक बस कैथल कानी तै आवै थी जी। एक बस कैथल कानी तै आवै थी। अरे बैठ गया क्या? नहीं तो जमा बढ़िया चुटकुला है, पूरा कर बेटा। अरे एक जींद कानी तै आवै थी। एक कतोड़ तै आवै थी। जींद कानी तै आवै थी। जींद कानी तै आवै थी। बैठ गया क्या तै? एक बस कैथल कानी तै आवै थी, एक जींद कानी तै आवै थी। खड़्या होके बता आगे के होया? आगे के हुआ था जी, दोनों बराबर में को लिकड़ गई। बराबर में को लिकड़ गई, यू ए चुटकुला था बस। और आप एक्सीडेंट की बाट देखो थे। वो तो कोई, बैठ जा। देखो बच्चों, या मेरी आंगली नीचे दिल्ली है। के जी? या मेरी आंगली नीचे दिल्ली है। मास्टर जी। हाँ। या दिल्ली ऊपरली आंगली तळै है, तरली आंगली तळै है? तरली तळै है। बैठ जा, गाडण जोगी। ऊपरली तळै है, तरली तळै है? हाँ भाई, आगी थारै समझ में? आगी जी। हाँ, ए यू जम्मू कश्मीर है अर या श्रीलंका है। श्रीलंका के बारे में जाणो हो? ना जी। कोनी जाणदे? ना जी। मैं भी कोनी जाणदा। हाँ, अरे, होर्न सा बाज्या भाई, डीओ साहब आगे के। ठीक हो के बैठ जाओ। Class stand. जय हिंद। नमस्ते जी। नमस्ते जी। क्लास में किमे करा हो कि नहीं मास्टर जी? ओहो, डीओ साहब जमा डूंडे ठा रखे हैं जी। अच्छा जी। बहुत पढ़ावां हां जी। खूब पढ़ाओ लिखाओ हो। दिन रात लगे रहां हां जी। बड़े होनहार छात्र आए हुए हैं जी अब की बार। अच्छा जी। हाँ। चलो ठीक है, फिर पूछां किमे इनते कुछ? हाँ, पूछ लो जी। अच्छा भाई, खड़े हो। मैं जी? अरे तेरे तै पिछला। यू क्यां ठा लिया जी? मास्टर जी, किमे बुरशट की भी बता दिया करो, पहर के आणी है स्कूल में। बस ये न्यूए रहे हैं जी खाकी वर्दी में जी। खोल्यां में तै आया है जी, कड़ै फुर्सत थी इसनै। ओहो, न्यू बता, शिव धनुष किसने तोड़या? बता रै, शिव धनुष किसने तोड़या? आधी छुट्टियां पाछै तोड़या होगा किसे नै, मन्नै कोनी बेरा, मैं तो घरां भीग गया था। तू बता रै खड़्या होके, शिव धनुष किसने तोड़या? ओहो मास्टर जी, काल टूट्या होगा, काल तो मैं आया ही कोनी। तू बता रै, शिव धनुष किसने तोड़या? मैं तो मेरी माँ गेल्यां मेरे मामा के जा रहा था जी, मन्नै कोनी तोड़या। मामा के शिव धनुष टूटा था? सारे बालक इसे हैं मास्टर जी। इसे क्यों, जमा होनहार छात्र हैं जी। होनहार है। और वो बेइज्जती कराण का ठेका ले रहे हैं मेरी। चलो छोड़ दो, बालक सैं। आप बताओ, शिव धनुष किसने तोड़या? शिव धनुष किसने तोड़या? डीओ साहब, बालक शरारती हो रहे, तोड़ दिया होगा जी किसी ने। तोड़ दिया के? हेडमास्टर नै बुलाओ क्लास में। बुला के ल्या रै, फूले के, तौला ल्या बुला के। नमस्कार जी। नमस्कार जी, नमस्कार। नमस्कार जी। बालकां पै एक सवाल पूछ्या था। अच्छा जी। शिव धनुष किसने तोड़या? आपके बाळकां पूछ लिया। अच्छा जी। इनती भी नी बेरा। अच्छा जी। और मास्टर तै भी पूछ लिया। इनती भी नी बेरा जी। हाँ। शिव धनुष तोड़ दिया जी। कोई बात नहीं जी, शरारती हैं बाळक, तोड़ दिया, ताड़ दिया, एक पाती ला के ठीक करा द्यांगे जी। ओहो।